टेम्पू वम्पू लइका फइका जवान बुढ़वा सब टोली आके उबा हो। रुका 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 मने तहार कबाड़ हो गइल बा तो हमरो से लिया कबाड़ हो। ए कबाड़वा हमर राम प्यारी के नाना होई। हमर राम प्यारी के इन जल्दी कहता है मार तो ए नाना है अरे थोड़ा सारा बाजार थोड़ा काका मतलब कथी लोहा वाला हो कि प्लास्टिक वाला साइकिल है? प्लास्टिक बुझाता है उतना फाड़ देलक चीर देलक अभी तब केस में बताओ कथी के हो। ए हो मजाक को नहीं हो मजाक को नहीं हो। हमरा नानी के संग कर पे बोला रेट बताएं। एगो लै छे दाना में घारी, दूगो लै छे दाना में पाड़ी आ तीन गो लै छे दाना में कुंवारी। बोला का चाहिए? हम गाड़ी बेचत नहीं ना कुंवारी बेचत ना गाड़ी बेचत नहीं। अच्छा तो पांच गो लै छे दाना में गाड़ी गाड़ी कौन कबाड़ बेचे गए जा तनु जा आ बोला ना कर वाला दब कहनिए नु पांच गो में दे। बोलो पांच गो लै दाना में लेबो जब तो लेम ना दब। अच्छा जो ना मिले तो न जा लाई केना ला दी आप कला दे मार दे लागल बा करिया क्या नहीं मिली तो तनी घोर के पी लियो। चल ला दे देसी बा अरे पाड़ा पाड़ी पीला पीली बोका होका दुरा सार सब। अरे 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 राम चलान भाई सुनिए तार दुकान में कबाड़ हो गइल बा। काहे रखले बड़ा का तोरे खाली कबाड़ हो गइल बा। समय ना हमर दुकान में कबाड़ हो गइल बा। काथे एकरा में देखला ला कबाड़ हो गइल बा। और ओने के गोड़ा में ईटा लगावल बा और इने के एकर हाथ में गोड़ा लगावल बा। आई माने का बोकवा का बैठले बानी वो देखला मतलब कितना बोकवा के बेचबो कबाड़ में बेचे ना बोकवा जाए तो बबिया के तरह छोड़ दी। साला कौनिया बड़ी बार का तू बोकवा कौनिया खइबा का तू ना खालो हटा ना बबिया के छोड़ दी। जाए दे बबुआ इनकरा के रोज बबिया में ले आलम हमरा के बबिया तो हवे तार तो केकरा के बबिया अच्छा उ सब बात छोड़ो मुद्दा पर आओ। मुद्दा ही बाकी दुकान बेचो कि ना कितना में देबा का दाम बताओ। सामान मन देख के आओ तो काका बात नहीं। अरे दुकान खराब है सवारी हो जाए निकाल के चल चले बड़ा चला दे लगा दे लगा। हां बैंक का सामान बा क्या बोला था सर? तो हमारे जज और असिस्टेंट ने मिलकर ये फैसला किया है कि कइले बा कि साहब दुकान पौने 11 वाला ही दाना बोला दबो 11 को बच्चा बच्चा हाथ कम लगता। रुको हो पहले सांस ले लो गाड़ी में सांस लो। तुमने 11 को में आज तो लगा का खरीद ले बाड़ो। ओए देखबे यार वा का बतिया त बकचोदी बतिया हमरा बारे में जानते नहीं खो। एरिया के नामचीन कबाड़ वाला है बताई का खरीद ले बनी कबाड़ वाला नामचीन हो गल बरसा काहे गड़ी मैं का जानू लेड़ा भैया दुआ को बैठल बता दी। हां बताओ बताओ। कुंवार पाड़ी बियाहल गाय हां घूमे वाला धुरा हां आ गाछ पर चढ़े वाला भैंसा तरफ संकल पिल्ला पागल सियारी बताओ तो तनी का काउरी शांत करे तो इस साला ठोके आता है चला साइड में रह तो समझाओ के तरीके ही हो ठोक के बताओ लो इतना चीज खरीद ले बाल सारा का सब बात छोड़ो फलानवा के दुआरा घर छोड़ो सबसे पहले ही बताओ देबो कि ना कथी हो। अरे भाई दुकान तो जगह में बड़ी कुर्सियां तो वो कबाड़ में देना था कबाड़ी कुर्सियों पर बैठा तैयार हुआ हमरे कबाड़ में बकरा का ले जा तो दे दो तो एकरा देवा ना तब दे दी सर पे ना आहे ले ला इलायची आवा आवा नी मुजा आवा वारे मौका मारे होगा गनी ना तू देबा कि ना पहले ही बताओ सब। ए भाई हमर मतलब अब दिल ये धड़कन गाड़ी अरे काहे बको तरह का सुंगता हो हमारा का थोड़ा सुंगता
कहता नु किए मालिक तनी मंगा देखनी से कौन की आगे बोला लाइचदार ना क्या दे किया दे बेचारा बा जे बाबू अब यार दिरम तेलिया के चक्कर में हमनी के रात होता चले के देबा कि ना लास्ट में कुछ तनी जा ना दे मामा कितना बढ़िया से राम प्यारी दुकान खिला बा ए साला सब हमरा देखा देखी रामे प्यारी नाम दिल बाटो चल ना चल रे छितना चल ना चलो खेल खाली तोरा कहीं ले लियो चल चुपचाप बढ़िया से खेलबे बढ़िया से कते से आपको भगवान टैग दे देलवन खाली होए काय कतरा ए कबाड़ वाला भाई बड़ा हो आज तनी बढ़िया लगाओ ए कबाड़ वाला भाई हां आज तो तनी बढ़िया मिलल बा चलो ए छदिया ए जो कौन है लंगड़िया भुला गेल का जो खवा हां देखो है ना चलो सब निकाल दे तोड़वा निमन से देखिए बड़ी डंडी मारेला भाई बड़ी घूमे के पड़ा बा भाई तो ए हुंडी लेना दे दो हुंडील है हां ये हुंडील कथी है बुरी का जानी इनकर बात अच्छा हुंडा हां हां तो बताओ दाम लगाओ हट साइड हट एगो लाइची दाना ले ला अरे भाई हां पगलाई नहीं खन ना एगो से बेसी देबो ना करे है ना कबाड़ वाला हमरा का देखो तो सुनो तो की थे तुम तो मानी एगो लाइची दाना अरे भाई उकारा लो धार हाथ बहुत डर का तक से हमनी के आज तक ले सारा रात भर के पैसा कमेले बानी ना तो साला हमार सरात के गई रे मुआव के थी साला यार के एक बेर में हार्ट अटैक करवा दिया ना होई त पंचोना जीवन बाबा इस काम के चलो मुद्दा लेके भी कोनी ठीक बा मुया नु मुझे या तो या भीख दे दे बाप रे बाप दाम बढ़ाई बा ना हम दूगो एगो बाटे लाइची दाना ओकरा से 1.5 गो दाम ले कोतला तो जा तो अबे नु कहीं काहे इतना 10 गो लाई दाना खर्चा करके सामान किन के लेनी आ तू एके गो में कहता रह कि भरना में भरता अब ले जाता आ रहा भाई नहीं मैं बोल रहा हूं बाकी ना हो देख रे अरे भूल जा हमार पतिया फाट जा सब दर्शक लोग के गोड़ छू के गोड़ लगाते नहीं पहले हम एगो बात रहुआ लोग से शिकायत बा कि मतलब दिलवा में घुस के एकरे के फाड़ल जरूरी बा का वाला भैयो रे ते नहीं जानत ना दिमाग खराब बा एकरा मत बोल हां खराब बा लेकिन बता देते हैं भइल ही है सब्सक्राइब कर लेता इन लो ठीक बा अगर मान ली नहीं के सब्सक्राइब करे के रहे तो मत करी लो हमनी के सब्सक्राइब कर लेता इन लो बढ़ता तो थोड़ा सा खुशी होता लेकिन फिर अनसब्सक्राइब कर लेता इन लो ये बात के बहुत ज्यादा दुख है प्लीज ऐसा मत करी लो अगर वो लोग के सब्सक्राइब नहीं करे के अच्छा नहीं लगे तो मत करी लो ना तो करता इन लो तो रह दिलो हमनी से कुछ ओसे खुशी होला हमनी के ये सब खतरा रहुआ लोग के एंटरटेनमेंट करता ही सन बात ई बा कि जौन कबाड़ बा ये हमार दोस्त का हमार भाई का तनी अगर एरिया में अगर कबाड़ होकर रहुआ लोग कुछ बेचे के भी चाहते हैं लो या कबाड़ से कुछ ले के भी चाहते हैं तो धीरज भाई